बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, बहुत अहम तरीन डेवलपमेंट, बहुत बड़ी खबर आ रही है कि यमन ने चारों जानिब से दुश्मन पर हमला कर दिया है। जी नाज़रीन, एक नहीं मुतअद्दिद शहर धमाकों से गूंज उठे और समुंदर में बहरा अहमर के अंदर अमरीकी जहाज़ों के ऊपर कयामत टूट पड़ी है। इसकी भी तफसीलात आप जानेंगे। जबकि एक और बहुत बड़ी खबर है नाज़रीन के पेशावर में जिला कुरम यानी केपीके का जिला कुरम और उसका इलाका बिगन, जहां पर दहशतगर्द इस वक्त बड़ी तादाद में छुपे हुए हैं और हालिया दिनों के दौरान जो कार्रवाइयां की गई हैं, इन हालात के अंदर सुन्नी मुसलमान ब्रदर जो हैं वो शिया जो मुमिनीन हैं उनके सामने ढाल बनकर खड़े हो गए। नाज़रीन, अब वाज़ेह हो गया है कि ये मसला सुन्नियत और शीयत का नहीं है, बल्कि ये जो तकफीरी और दहशतगर्दों की वजह से सारे मामलात ख़राब हो रहे हैं। इसकी तमाम तर डिटेल आपके साथ हम शेयर करेंगे। एक बड़ा ही अहम तरीन वाक़या पेश आया है, इसकी तफसीलात बताएंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है, काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, सबसे पहले हम बात करेंगे पाकिस्तान के अहम तरीन सूबे केपीके के अंदर जो बड़ा जिरगा जो है हुआ था, उस जिरगे ग्रैंड जिरगे के अंदर होने वाले फैसले के बावजूद जो सरकारी कार्रवाई बिगन के इलाकों से गुजरते हैं उनके ऊपर हमले हो रहे हैं और मासूम लोगों का कत्लेआम किया जा रहा है। फोर्सेस की जानिब से बड़े पैमाने पर दहशतगर्दों के खिलाफ कार्रवाई का सिलसिला भी जारी है। लेकिन नाज़रीन, इस वक्त जो बिगन का जो इलाका है, जहाँ से बाजार जो है वो पाराचनार की जानिब सड़क मूव होती है, ये इलाका दहशतगर्दों की आमाजगाह बना हुआ है। वहां पर तकफीरी दहशतगर्दों की बड़ी तादाद आए रोज हमले कर रही है। 2 दिन पहले जो हमला हुआ है उसके बाद एक नौजवान को ज़िबा कर दिया गया और नाज़रीन, यहाँ तक के जो दहशतगर्द हैं वो ढूंढते हैं कि कोई उन्हें शिया मुस्लिम नजर आ जाए और वो उसे अटैक करके खत्म कर दें। अभी कल भी नाज़रीन एक ऐसा ही वाक़या पेश आया कि अलीज़ाई इलाके का अलीज़ाई गांव जो है वहाँ का एक नौजवान था जो कि वहाँ पे आया और तकफीरी दहशतगर्द उसका पीछा कर रहे थे और ब्रदर सुन्नी मुसलमान जो भाई हैं उन्होंने उस नौजवान को न सिर्फ पनाह दी, उन्हें छुपा दिया और जो दहशतगर्द है उनकी नज़रों से ओझल रखा और फिर आज बहिफाजत उन्हें अलीज़ई जो गाँव है उनका उसमें उन्होंने बिल्कुल खैर वाफियत से अलीज़ई अरफानी गाँव जो है वहां पे खैरियत से उनको पहुंचा दिया। अब नाज़रीन बिल्कुल क्लियर हो चुका है, क्रिस्टल क्लियर हो चुका है कि सुन्नी और शिया दोनों ही इस दहशतगर्दी से तंग है। दोनों को शदीद मसाइल का सामना है। सुन्नी शिया का मसला नहीं बल्कि ये मसला तकफीरियत का है, दहशतगर्दी का है, जो इस वक्त वहां पे छुपे हुए हैं और मुख्तलिफ मुसलमानों के रूप के अंदर ये नाज़रीन, इनका इस्लाम के साथ भी कोई ताल्लुक नहीं है जो दहशतगर्द हैं, क्योंकि इन्होंने अपना वतीरा बनाया हुआ कि जहां से इन्हें डॉलर मिलते हैं उन्हीं के इशारों पर ये दीगर ममालिक के अंदर बदमनी फैलाने की घटिया और घिनौनी साजिशें करना शुरू कर देते हैं। अब चूंकि फोर्सेस की जानिब से बड़े पैमाने पे हमले भी शुरू किए गए हैं, दहशतगर्दों के हाइडआउट्स को निशाना बनाया जा रहा है, तो अब जो है वो ये चाह रहे हैं कि एक बार यहाँ पे जो लोग हैं उनको यानी एक बार फिर उकसाया जाए और नाज़रीन मुख्तलिफ जो कल अदम तंजीमें हैं उनके लीडरान वहाँ पे जाके तकरीरें करते हैं और लोगों के जज्बात को उभारने और इंतहा पसंदी की जानिब गामजन करने की कोशिश करते हैं, जिसमें उन्हें काफ़ी हद तक कामयाबी गुज़िश्ता कुछ अरसे में मिली और जो तकफीरियों के साथ मिले हुए हैं उनके खिलाफ भी इस वक्त ऑपरेशन शुरू हो चुका है नाज़रीन। और मैं ये समझता हूँ नाज़रीन के पिछले तकरीबन 105 दिन हो चुके हैं, 105 दिन से ज़्यादा हो चुके हैं, लेकिन अभी तक जो है वो एक पाकिस्तान के अंदर मौजूद इलाके के अंदर इस तरह के हालात हो जाना कि वहाँ पे अद्वियात नहीं पहुँचने दी जा रही, सरकारी कार्रवाई के ऊपर हमले किए जा रहे हैं, तो इससे अनासर का जिस तरह से नाज़रीन मुंह तोड़ जवाब दिया जा रहा है और जिस तरह से सुन्नी और शिया इत्तेहाद करके इनको एक्सपोज कर रहे हैं, ये आने वाले दिनों के अंदर इस दहशतगर्दी के खात्मे की सबसे बड़ी और बुनियादी वजह बनेगी। अब एक और बड़ी और अहम तरीन खबर आ रही है नाज़रीन के जो आने वाले दिन है वो दहशतगर्दों के लिए तो बुरे हैं ही, लेकिन इससे जो इनके अंदर मौजूद सहूलतकार हैं वो भी एक्सपोज होते हुए दिखाई दे रहे हैं। नाज़रीन, आपको ये पता चले कि दूसरी जानिब यमन ने एक बड़ा हमला किया। चारों जानिब से नाज़रीन ये अटैक यमन की जानिब से आज किया गया है। यमन ने हमला किया नाज़रीन जो
ویسٹ بینک میں جو ان کی ٹیریٹریز ہیں ان کے اوپر اٹیک تھا، اس کے بعد ایلات کے اوپر حملہ ہوا، تل ابیب کے اوپر حملہ ہوا، یروشلم کے اوپر حملہ ہوا، اور یہ سارے کے سارے اٹیک یمن کی جانب سے کیے گئے، جس میں ڈرونز کا استعمال کیا گیا، میزائلوں کا استعمال کیا گیا، اور متعدد جو ان کے شہر ہیں وہ دھماکوں سے گونجتے رہے۔ ناظرین، بتایا جا رہا ہے کہ اس وقت بڑی تعداد کے اندر جو اسرائیلی ہیں وہ غزہ میں سے جو غزہ جو بارڈر ہے وہاں پہ پہنچے ہیں، اور انہوں نے اسرائیلی فوج کے خلاف وہاں پہ نعرے لگائے ہیں۔ انہوں نے کہا کہ جو کچھ تم لوگ کر رہے ہو یہ جو سیز فائر کی ڈیل ہے اس کو سبوتاژ کرنے کے لیے ہے، اور انہوں نے کہا کہ فوری طور پہ جنگ بند کر کے یہاں سے نکلو تاکہ قیدیوں کو بحفاظت جو ہے نکالا جا سکے۔ دوسری جانب ناظرین، اس وقت جو جنگی قیدی ہیں ان باوجود کوشش کے ان کی تفصیلات جو ہے حماس نے ان کو پرووائڈ نہیں کی کہ کتنے مر چکے ہیں، کتنے زندہ ہیں، بس انہوں نے اپنی بات منوا لی ہے، جس کو اسرائیلی اخبار ٹائمز آف اسرائیل جو ہے اپنی ایک بدترین شکست قرار دے رہا ہے، اور کہا جا رہا ہے کہ یہ ہمارے لیے ایک بہت بڑا دھچکا ہے، یہ بڑے شرمناک شرائط ہیں جن کو نیتن یاہو کی جانب سے قبول کیا گیا ہے۔ ناظرین، یہاں پہ آپ کو یہ بتاتے چلیں کہ اس کے ساتھ ہی جو امریکہ کے 3 جنگی بحری جہاز ہیں ان کو بھی نشانہ بنایا گیا۔ آپ اندازہ لگائیں ناظرین کہ کل رات کو ان کا ہیری ٹرومین جو ہے ان کا طیارہ بردار جنگی بحری بیڑا اس کے اوپر اٹیک ہوتا ہے، اور آج جو ہے ان کے 3 جو جنگی بحری جہاز ہیں ان کے اوپر حملے ہو جاتے ہیں۔ تو اس سے آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ ان کی کیپیبلٹی کیا ہے، حملہ کرنے کی صلاحیت۔ تو انہوں نے جس طرح سے وعدہ کیا تھا، انہوں نے کہا تھا کہ حملے جاری رہیں گے، غزہ نے سیز فائر کیا ہے، ہم نے تو نہیں کیا، تو ہم جو ہے وہ اٹیک جاری رکھیں گے جب تک اسرائیل کی جانب سے مکمل طور پہ غزہ پہ اٹیکس بند نہیں کر دیے جاتے۔ ناظرین، اسرائیل جو ہے وہ آپ کو پتہ ہے کہ اپنی من مرضی کرتا ہے، یہ نہیں کہ وہ ادھر سیز فائر کرتا ہے اور پھر اس کی پاسداری کرتا ہے۔ حالیہ دنوں کے اندر جو آپ نے حالات دیکھے ہیں، یمن کے علاوہ یہ جو لبنان کے ساتھ جنگ بندی ہوئی تھی، اس جنگ بندی کے دوران جو ان کی جانب سے حرکتیں کی گئی ہیں، یعنی ابھی تک مسلسل وہ علاقے سے نکلنے سے انکاری ہے، حالانکہ معاہدے کے اندر لکھا ہوا تھا کہ اسرائیلی فوج کا انخلاء ہو جائے گا۔ اب جو ہے ان علاقوں کے اندر بلڈوز کرنے کا سلسلہ اس نے شروع کر دیا ہے، عمارتوں کو گرانا شروع کر دیا ہے۔ حزب اللہ بھی ناظرین 26 جنوری تک انتظار کر رہے ہیں۔ 26 جنوری کے بعد انہوں نے بڑے پیمانے پر اسرائیل کے اوپر اٹیکس کرنے کی پلاننگ کر رکھی ہے، اور اعلان بھی کر دیا کہ ہم سیز فائر نہیں کریں گے بلکہ ہم اٹیکس کریں گے۔ تو یہ ناظرین اس وقت معاملات چل رہے ہیں، یہ اس وقت تازہ ترین اپڈیٹس ہیں جو اس وقت وہاں پہ چل رہی۔ دوسری جانب امریکہ ناظرین کوشش یہ کر رہا ہے کہ کسی بھی طریقے سے غزہ کی اس دلدل سے نکلے، کیونکہ غزہ کی دلدل کے اندر ان کا اتنا پیسہ جو ہے وہ لگ چکا ہے، اتنا زیادہ پیسہ لگ چکا ہے کہ اس وقت امریکن جو عوام ہے وہ حکومت کے خلاف ہو چکی ہے۔ جو بائیڈن انتظامیہ چاہ رہی تھی کہ وہ بہت سارے مسائل ان کے لیے چھوڑ کے جائے، لیکن بتایا جا رہا ہے کہ ٹرمپ نے یہ کافی زیادہ دباؤ ڈالا ہے، اور امریکی عوام کا بھی دباؤ ہے کہ ہم اپنے ٹیکس کا ایک پیسہ بھی ان کو نہیں دیں گے، اور اب مزید جو ہے وہ اسرائیل جو ہے اس کے ناز نخرے نہیں برداشت کریں گے۔ تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹ چل رہی ہیں۔ اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا۔ انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ وارث۔